नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तब बहुत ही खुशी के बात बा कि हिट मशीन खेसारी लाल यादव जी के जौन वीडियो टीजर बा जोना में उनकर साथ अक्षरा सिंह और बादशाह के जोड़ी बा। ई गाना के टीजर खूब धमाल मचा रहल बा। 6 लाख से ज़्यादा व्यू अभी तक हो चुकल बा जब हम ई खबर रिकॉर्ड कर रहल बानी। एकरा अलावा हमरा खातिर जौन सबसे बड़ा खुशखबरी ई बा कि हम इनकर जौन टीजर रहे ओके अपना इंस्टाग्राम पर शेयर कैले रहनी है। जो ना आप लोग सामने स्क्रीन पर देख सकतानी कि हमारे इंस्टाग्राम के आईडी बा और यही आईडी पर हम शेयर कैले रहनी है, स्टोरी में भी डाले रहनी। तो उस स्टोरी में जब हम डालनी तो ओके खेसारी लाल यादव जी, अक्षरा सिंह, बादशाह, सारेगामा हम भोजपुरी ऑफिशियल चैनल सब केहू देखलस और दर्शक लोग भी देखलस। और जो ना अपन हिट मशीन खेसारी लाल यादव जी बड़े वो तो मेहरबान बड़े। आज बहुत लोग के स्टोरी के वो अपना इंस्टाग्राम के स्टोरी में शेयर कैले बड़े, जो ना में से हमहू एगो बानी। आप लोग सामने स्क्रीन पर देख सकतानी कि हमारा स्टोरी के खेसारी लाल यादव जी अपना इंस्टाग्राम स्टोरी पर शेयर कैले बड़े। तो बहुत ही खुशी भैली देख के कि सब केहू हमार स्टोरी भी देखलस, बादशाह जी भी देखले, अक्षरा जी भी देखली, सारेगामा कंपनी भी देखलक, एकरा अलावा खेसारी जी भी देखले और हमार स्टोरी के अपना पर्सनल आईडी से शेयर भी कैले। तो बहुत ही खुशी भइल और यही तरीका से आप लोग बस अपन प्यार आशीर्वाद देते रहें। चैनल के सब्सक्राइब कर ली, हमारा इंस्टाग्राम और फेसबुक पर भी फॉलो लाइक जरूर कर लें। सारा अपडेट आप लोगन के उतर अब हम रेगुलर देते रहम। लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में दे दिले बानी। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।